खेसारी भाई बोल कौन भाई। देखले बड़े मन धूमधाम से पूरा है देखले कि ना। तू मेरी रानी लगे और तो ये जहर है कमर है कहर हिरनिया तू बन जा मेरी तेरी लाल चुनर ओ तेरी लाल चुनरिया गोरी चुरा के मेरा दिल ले गई। हट देखले का देखले बताओ कि तोरा ओकरा के बर्थडे में जरूरी रहे कौना के ते कहत अरे रे तो लीवन के। अरे ऊ तो हमार लाणे बता देले भी पूरा जनता लोग लाणे खिसी आइल वगैरह माइल ओकरा के बोला के यार तनी मुनी पछता तनी। अब बताओ 5 करोड़ रुपया लागल सारा भोजपुरी में हीरोइन के कमी रहे लाइन लगा दिया खाली कहती तो तू हमार लाणे लगा तू तो खाली लाइन तू लगावेली अभी सारा माही मनी सभी फोन कइला पर दौड़ के आज कौन हीरोइन ना आई रे। अरे टुनटुन भाई आ जाई रे हिरान ने स्टार कर रहा तो हनी से ऐसी ना हुई तो हमको कहे के चाहिए ना कहला कौन। अरे हाँ यार हम तो कहे तोनी के आंग हम कहले रही तोनी के पता बा रे करा ई खाली वो हिरान के देवत रे जतिवादी में चल गइल जतिवादी के में का सवाल भाई यार। अच्छा जाए दे कौन भाई कोनो बात नहीं के छोट भाई हो माता हमार लाड़े भाई तो तू तो करे ओरे से बारे यार ताऊ खेसारी भाई तू ही हमारे वो गाना जवन ही रहे ता मोटैले रहे ताल का याटा के लोई के टोई तो ई बताओ कि हई बीच में काहे निकाल देलो से गाना में कि याटा के लोई तो रही रान अब बात जाए दे का करबे छोट भाई हो ई कालिए देलस अब दोसर कोनो रही तो ओकरा के हमनी के बोलो का ओकरा के सरवा के एफआईआर क के डलवा दिए तो ई कॉलित ना जिंदगी भर यार हमनी के भाई बुलाता है चार नु हमनी के यार भाई यही तो नु एकरा के थोड़ी मुनी छोड़ ले बानी कि पीछे पीछे ई खाली जतिवादी पर मरे लो ई भैया भाई के का सवाल भाई यार सब लोग करता है ना ऐसा बात नहीं है छोट भाई हो एकरो के जिए खाई दिया हमनी के तो स्टार बनिए गुल बानी जा। अरे हां इहो बने दे और तोरे जिला के हो हमारा जिला के थोड़े हो काहे तोरी भाई ना हो हमार तो छोट भाई होई हो लेकिन जिला तो तोहनी के दोनों के एके हो तीनों आदमी भाईए बानी जा तब जब पियाज का करे के बउए जिए खाए दे करो के स्टार बन जा तो तीनों आदमी भाईए बन जा जिला बिली है या नहीं खे बाटल ठीक है बा फेंसावा देखो तरे नु लड़ जाता कैसे कट के मर जाता रसन। हां तो कनी के कट के मरे देना हमनी के लाड़े फिकिर बा मरे दे कट के चलो तारी अच्छा गाना में गुल बा कि ना रे ट्रेंडिंग से नीचे तोर गाना में आ गुल बा हूं कौन गाना बडौआ होला। अरे यार वो गाना के अब हम का कहीं मां के पैसा ना खर्चा कलौ खेसारी भाई। अच्छा छोड़ जाए दे पवन एगो बात कहत हनी खिसियबे नानू बोल यार चल 1-2 कट्ठा के नहु ले लिया पवन भाई तू लाड़ कहियो राय वाला बात कहली क दिन के बाद आज कहता रे कि चल 1-2 कट्ठा ले लिया ई बतिया हमारे से पहले कहते जौना घरी स्टार भइल तो हनी के 1-2 कट्ठा स्टार हो के 1-2 कट्ठा लेवे जी बस रे लेबो तो लसन 2-4-10 बीघा देख रहेला आयो मां से कहता कि भइनु एकर बात तू हे रहेला एकरो बात से समहत थोड़ा दिमाग में आवता 1-2 कट्ठा लेवल जाई 10 कट्ठा कह देलस बताओ। अच्छा जाए दे भाई अभी पैसा नया देखो तानू तो नया माल उड़ता देखा तो झाल ढोलक बजा के ऊपर भई रही तब नु डाणवा ऐसे मार के भई रहते तब तोरो ठीक है बा ई तो सपोर्ट पचड़ गुल बानू पे आ गुल बा लेकिन जाए दे छोट भाई हां बाकी कह दे भाई खेसारी की तनी जतिवादी कम करो यार हमनी के अपन आदमी बानी जात तू कि हम गाना एगो निकलले रही यार आके रंगदार के भाड़ा पे हथियार दिया तो ई बताऊ गाना हमार बहुत ट्रेंडिंग में आ बीच में हई काहे के निकाल देलस ये ले जाला हथियार भाड़ा पर हिराने जीत का करबे छोट भाई अब हमनी के देखिए के नु सीखी और जरूरी रही से निकालल एमे का होल बा यार गाना सब कोई निकालता हम ही थोड़े एक निकाल रहे हैं सब लोग निकाल रहे हैं इसमें जातिवाद का क्या सवाल है वो करना है तो कर रहा है। हाँ वो तो कर रहा है खेसारी अरे जाए दे करा से मतलब नहीं है तो हनी के लड़ दोनों अपने में कट लड़ के मर जीवसन हमारा तो तोरो के समझावत एकरो के समझावत मार ले तू तो मर दे देख छोड़ा सन हटाओ सन
हाँ सिनेमा के एगो टेलर यही पर है के छोड़ दिया ना ठीक बा। हाँ हाँ जनता सब खुश हो गई जाता ना गरमाइल बने ना गरमाई बात सही क्या कहता है टुनटुन थोड़ा सन निकाल दिया हिलल जाइए गो थोड़ा सन लोग बाज जाइए वही में गाना आवता हमार कौन गाना गाड़ी में मारी यो हिरान गोली बैठो मारते ऐसन तोर बात करे लउनु कब को हम तो जाए दे माने तई खे माने इज्जती यार ऐसन बात हटाओ यार हम जाकर छोट भाई हम